वाग्संकाशमकाश्यपेयं महदूतियं तमोरिमसुरभापग्नोति स्म दिवाकरम् ॐ दधिशङ्कतुषारा ब्रह्मशिरोधार्णवशम्भवं नमामि शशिनमशोभं सम्भोर्मुकुटभूषणं धरणीगर्भशम्भूतं विद्युतकान्ति समप्रभ कुमारं शक्तिहस्तमच्च मङ्गलं प्रणम्यामृतं प्रियङ्गुकालिकाश्यामरूपेणा प्रतिमबुधं सौम्यं सौम्यं गुणोपेदं तमं भूतं प्रणम्यामं देवानां च ऋषीणां च गुरुमकाञ्चं सनीपमबुद्धिभूतं त्रिलोकेशं तमं नमामि बृहस्पति ॐ हीमकृन्दमनालापं दैत्यनामं परमं गुरु सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणम्यामः नीलाञ्जं समाभाषं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तमं नमामि शनिश्चरम् ओमर्दकायं महावीर्यं चन्द्रादित्यमिमर्दनं सीखागर्भशम्भूतं तमं राहुं प्रणम्यामं पलाशपुष्पसङ्काशमुद्धारकाग्रमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तमं केतुं प्रणम्यामं इतश्रीवेदव्यासविचरितम् आदित्यादिनवग्रस्तोत्रसम्पूर्णम् ॐ नवग्रदेवतानं नवग्रदेवतानं